सुन ना जी, मोर गला एकदम सुन्ना सुन्ना लगत हे, कछु ले देबे का? हव। एला पहिर पगली, एला पहिरे के बाद दोबारा कछु पहिरे के इच्छा च नहीं होही। संगवारी हो, एक कामयाब आदमी के पीछे एक औरत के हाथ होथे। मोरो भीख मांगे के पीछे मोर गर्लफ्रेंड के हाथ हे। सुन ना जी, मोला तोर से शादी करना हे। मैं नइ करूँ तोर से शादी। काबर? तोला खाना बनाए नइ आए। त सीख जाहूँ ना जी। पक्का? घंटा। कइसे दुर्गेश भाई, बड़ टेंशन में लागत हस, का हो गे? अरे, सेटिंग के चक्कर में मोर दिमाग खराब हे यार। हाँ, हाँ। सुन ना, हाँ। त तैं एक काम कर, ओला तर के खा ले। काबर? फेर बिहना बसना जही त। बाबू, मैं तोर से बड़ प्यार करथों। तोला का लगथे, मैं नइ करंव? तोर ले पूरा दुनिया से लड़ सकथंव। हाँ, लेकिन रात दिन तो मोहिच ला लड़त रहिथस। हाँ, तो मोर दुनिया तहीं हरस ना। अरे चल ना जल्दी यार, का करत हस? चुप हे साला, टीवी देखन दे। बे पगला, पार्टी लगान बे। आर्थिंग नहीं मिलत हे। पागल नहीं है। मैं जा रहा हूँ दूर, तुम आवाज दोगी क्या? चल निकल जी झूठा नहीं तो। अबे तैं घड़ी ल का देखत हस? मैं सुने हंव घड़ी चलथे। हाँ, चलत तो। नहीं चलय बे, इहीच मेर के इहीच मेर खड़े हे, एको कनी नहीं रेंगे हे। शायद गोड़ टूट गे। तुमसे मिलके दिल का है जो हाल क्या कर। राजश्री खाबे भाई। आज पहली बार दिल की बात की है। हाँ, लेकिन बाद में मोरो बर कुछ लेबे। ये बैठा के चुम्मा लेहूँ अपन कोरा मा।